और कहाँ गया, कहाँ गया? वो पहलम आला खाणा पाणा कहाँ गया? पहलम आला खाणा पाणा कहाँ गया? अरे कहाँ गया, कहाँ रे गया? ओ, वो पहलम आला खाणा पाणा कहाँ गया? पहलम आला खाणा पाणा कहाँ गया? हमारे बीच में हमारे नेताजी और बड़े ही समाज सेवी परम आदरणीय करमवीर सिंह जी घूमी से हमारे बीच में पहुंचे। यहाँ पर पहुंचने पर उनका तहे दिल से, दिल की गहराइयों से हार्दिक धन्यवाद है। उनके लिए एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। आइए, क्या लिखा भला? मीठे बोल राम राम दुआ ना रहे, ओ मीठे बोल राम राम दुआ ना रहे, पहलम आले भाई बहन बुआ ना रहे। ओ मीठे बोल राम राम दुआ ना रहे, पहलम आले भाई बहन बुआ ना रहे। पाणी का सहारा जोहड़ कुआं ना रहे, दो बैलों की जोड़ी हल जुआ ना रहे। दो बैलों की जोड़ी हल जुआ ना रहे, दो बैलों की जोड़ी हल जुआ ना रहे। भाई सर पे दो गन ठाती आज पणिहारी दिखे ना, गुरुकुल आला ज्ञान गुरु से चेला सीखे ना, दाता सामी पोते आज चलते नहीं कहना, खेतों आली बाट अब पड़ती दिखे ना, खेतों आली बाट अब पड़ती दिखे ना, खेतों आली बाट अब पड़ती दिखे ना। अरे कहाँ गया, कहाँ रे गया? ओ, वो चौपाड़ों पे बतलाना आज कहाँ गया? चौपाड़ों पे बतलाना आज कहाँ गया? और हमारे परम आदरणीय ब्रह्मपाल नागर जी रछोती से, नागर साहब हमारे रछोती से भाई भजन पर खुश होकर के 101 रुपए से मान सम्मान हमारा बढ़ा रहे हैं। एक बार जोरदार तालियों से उनका स्वागत कर दें, जोरदार तालियों से। आइए, क्या लिखा, क्या बताया भला? परम आदरणीय बड़े रागणियों के शौकीन श्रीपाल सिंह नागर जी रछोती से, वो भी 101 रुपए से मान सम्मान हमारा बढ़ा रहे हैं। जो कलाकारों का मान सम्मान बढ़ा रहे हैं, उनके लिए एक बार जोरदार ताली मारते हुए, जोरदार ताली। अमरपुर से हमारे प्रदीप प्रधान जी, वो भी 101 रुपए से मान सम्मान हमारा बढ़ा रहे हैं, उनके लिए भी बार बार हार्दिक धन्यवाद है। परम आदरणीय ब्रह्मपाल जी डेरियो से, वो भी हमारा मान सम्मान बढ़ा रहे हैं। और इस क्षेत्र की आन बान और शान परम आदरणीय करमवीर सिंह जी घूमी से, वो भी 500 रुपए से मान सम्मान बढ़ा रहे हैं, उनका बार बार हार्दिक धन्यवाद। मनोज स्वामी जी, वो भी 101 रुपए से हमारा मान सम्मान बढ़ा रहे हैं। दूसरी कली है इस भजन की, और एक एक शब्द समझने और सोचने वाला लिखा है कवि ने। आइए, क्या बताया, क्या लिखा भला? परम आदरणीय टेक चंद जी हसनपुर से खुश होकर के 101 रुपए से मान सम्मान बढ़ा रहे हैं, उनका बार बार हार्दिक धन्यवाद है। दूसरी कली में लिखा प्रधान जी कवि ने कि आज हमारे समाज में हमारी जो माता बहनें हैं, जाकर के देख लो दिल्ली एनसीआर नोएडा क्षेत्र में, ये पता नहीं चलेगा कि ये लड़की जा रही है, लड़का जा रहा है। क्यों? क्योंकि लड़कियों ने तो बाल कटवाने चालू कर दिए और लड़कों ने बढ़ाने चालू कर दिए। बड़ा समय बदल कर हमारे सामने आया है। आइए, दूसरी कली में आपके सामने कह रहा हूं, क्या लिखा, क्या बताया भला। सर पे दखणी चीर अब घूंघट घाती ना। ओ सर पे दखणी चीर अब घूंघट घाती ना। घर में बळती डिबिया अब दीवे बाती ना। सर पे दखणी चीर अब घूंघट घाती ना। घर में बळती डिबिया अब दीवे बाती ना। सावण में बागों में बीर झूलण जाती ना। धोरे सी बिठा ले ऐसे संगी साथी ना। धोरे सी बिठा ले ऐसे संगी साथी ना। धोरे सी बिठा ले ऐसे संगी साथी ना। भाई पहलम आले अब तो गुठला कोठी ना मिले, बालकों के सर पे रखते चोटी ना मिले, बेझड़की जो खाया करते रोटी ना मिले, पहलम आले घर घर झोटा झोटी ना मिले। पहलम आले घर घर झोटा झोटी ना मिले। पहलम आले घर घर झोटा झोटी ना मिले। अरे कहाँ गया, कहाँ रे गया, ओ, वो मूछों पे बळ ल्याणा आज कहाँ गया, मूछों पे बळ ल्याणा आज कहाँ गया। और हमारे परमादरणीय प्रधान जी, हमारे कंवरपाल जी हसनपुर से खुश होकर के इस रागनी का मान सम्मान बढ़ा रहे हैं भाई 500 रुपए से। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। अगली कली में लिखा कवि ने कि पहले हर गांव में अखाड़े चला करते थे, पहलवानी का शौक हुआ करता था। आज कैसा समय आ गया, हमारे नौजवान साथी अपने शरीर का शौक ना रख करके सांझ को 4 बजते कच्ची मिल जाओ, देसी मिल जाओ, अंग्रेजी मिल जाओ, कैसी मिल जाओ। हमारे दादाजी परमादरणीय रणबीर सिंह जी हसनपुर से खुश होकर के 101 रुपए से मान सम्मान बढ़ा रहे हैं। आज का समय बदल चुका है, कोई अखाड़ा नहीं मिलेगा। अब चारों माई नजर घुमा के देख लो। आइए, क्या लिखा, क्या बताया भला। बहुत अच्छे। पहले आले आज हवा पानी ना रहे। ओ पहले आले आज हवा पानी ना रहे। अखाड़ों के जोर पहलवानी ना रहे। ओ पहले आले आज हवा पानी ना रहे। अखाड़ों के जोर पहलवानी ना रहे। कोई पहले आले आज दाता दानी ना रहे। गुड्डे गुड़िया और राजा रानी ना रहे। गुड्डे गुड़िया और राजा रानी ना रहे। गुड्डे गुड़िया और राजा रानी ना रहे। भाई पहले आले आज बेली बेला ना रहे। ओ चौड़ी छाती आले आज छैला ना रहे। बग्गी टमटम अर मझोली ठेला ना रहे। पहले आले सच्चे मजनू लैला ना रहे। पहले आले सच्चे मजनू लैला ना रहे। पहले आले सच्चे मजनू लैला ना रहे। अरे कहाँ गया, कहाँ रे गया, ओ मुगधड़ का यो ठाणा आज कहाँ गया, मुगधड़ का ओ ठाणा आज कहाँ गया। और परम आदरणीय प्रदीप एडवोकेट साहब, जो हमारे बड़े अच्छे गायक हैं, अचपल नागर जी रछोती से, उनके भाई हैं, वो भी खुश होकर के 101 रुपए से हमारा मान सम्मान बढ़ा रहे हैं। अगर रागणी में थोड़ी सी भी सच्चाई लग रही हो, मेरे बुजुर्गवार सब बैठे हुए हैं यहाँ, समझ में आ रही हो तो एक बार जोरदार ताली कवि के लिए बजा दो, जोरदार ताली। आइए, लास्ट कली में क्या लिखा है? लविंदर लंबरदार जी पतवाड़े से, वो भी खुश होकर के 101 रुपए से हमारा मान सम्मान बढ़ा रहे हैं। पुराणी देसी दवाइयां, वो पुराणे वैद हकीम आज कहां चले गए, जो नब्ज देख के ये बता देते थे कि मरज क्या है शरीर में। आजकल अंग्रेजी दवाइयों पे लोग विश्वास करने लगे हैं। मेहरबानो, कई कई दिन तक बरात टिक जाया करती थी। हमारे परम आदरणीय अंकल जी, वो भी 101 रुपए से हमारा मान सम्मान बढ़ा रहे हैं। कई कई दिन तक बरात टिक जाया करती थी, आज वो समय कहां चला गया। मेहरबानो, लास्ट कली की चार लाइन आपके सामने पढ़ रहा हूं, भला क्या लिखा। पहले आले, ओ पहले आले, पहले आले वैद और दवाई अब कहां? पहले आले वैद और दवाई अब कहां? पुराणे से बाटों की तुलाई अब कहां? पहले आले वैद और दवाई अब कहां? पुराणे से बाटों की तुलाई अब कहां? भाई चर चर करती चरखे की कताई अब कहां? ब्याह शादी में पत्तल की जिमाई अब कहां? ब्याह शादी में पत्तल की जिमाई अब कहां? ब्याह शादी में पत्तल की जिमाई अब कहां? भाई पहले आले तीर और तलवार अब कहां? ओए! चार दिन डटे थे रिश्तेदार अब कहां? घर की चक्की पिस्या करती नार अब कहां? नरेश चंद कौशिक पहला प्यार अब कहां? नरेश चंद कौशिक पहला प्यार अब कहां? नरेश चंद कौशिक पहला प्यार अब कहां? अरे कहां गया, कहां रे गया? ओ, वो बदले का वो गाना आज कहां गया? बदले का वो गाना आज कहां गया? अरे कहां गया, कहां रे गया? हो, वो पहलम आला खाना बाना कहां गया? अरे पहलम आला खाना